त मां खे उन खे मां कीअं पिच कयो त मां हिकु दफ़ो सखर मु हुजां सखर मुझां मुंहिंजो मुझा। दोस्त मुझा आहे उहो पोलै पोलैंड खां मोटी आयो उन हिकिड़ो गानो प्ले कयो हिकिड़े छोकिरे नौजवान जो मां चयईं त हीउ ॿुधो थी मां चवंदा यार मां त ॿुधो ई न आहे मां ॿुधुमि त उहो तंहिं वक़्तु म्यूज़िक केॾी शायदि मतिलबु नओं ई घणे हुन जी जो हो तयारु थियलु मूंखे थोरो उहो लेरिक्स ऐं कुझु शयूं हुनजो सम्झ में अची वियूं त मां चयो ॾाढो मज़ेदारु आहे त उन मूंखे ॿुधायो

सॼी <music> म्यूज़िक चेंज करे ऐं अगेंस्ट वञे उहा हिकिड़ी वॾी ॾाढी हिकिड़ी ॾुखी ॻाल्हि आहे अक्सर माण्हू ट्रैडिशनल सभु कमु कंदा आहिनि ट्रैंड खे फॉलो कंदा आहिनि पर कुझु माण्हू हूंदा आहिनि जेके चवंदा आहिनि मां कुझु समथिंग डिफरेंट करणु चाहियां थो अहिड़े तरीक़े सां हिकिड़ो तमामु नौजवान नौ बेसिकली उहो सखर जो ॿ हज़ार पंद्रहं ऐं चोॾहं पंद्रहं हुन कमु स्टाट कयो ऐं <laughs> फाइनली उन जॻह ते पहुचो पहुतो जिते हर सिंगर पाकिस्तान जे हर सिंगर जो शौंक़ु हूंदो आहे त असां हिते वञी करे पफॉम कयूं उहो खे डायरेक्ट अप्रोच कयो इहो सॼो हुनजो आहे

त बेसिकली मां ॾिसंदो हुयुमि की मतिलबु हे कीअं लफ़्ज़नि जो जोड़ करे पंहिंजी ॻाल्हि था चवनि जेको आहे मूंखे सम्झि में न ईंदी इंग्लिश बिल्कुलु बि न ईंदी ऐं मां स्कूल में बि एतिरो सुठो न हुउमि सो वॉट आई यूस टू डू के उन वक़्तु मां फाइव सिक्स क्लास में हूंदो हुउमि मां वेही करे जेको आहे न लिखण जी शयूं कोशिशि कंदो हुउमि माना टुटल फुटल जीअं बि अचे ऐं मां उहो उन जंहिंखे कोई गाइड करण वारो न हुओ उन वक़्तु मूंखे यूट्यूब ते बि एतिरो न मिलंदो हुओ की कीअं रैप कजे छोकी मूंखे इंग्लिश त सम्झि में ई न ईंदी त अंग्रेज़ ई सेखारींदा त मूंखे उहो सम्झि में न ईंदो कीअं थिए उहो पंहिंजे हिसाब सां कीअं न कीअं करे कुझु न कुझु लफ़्ज़ जोड़े ठाहिण जी कोशिशि कंदो रहंदुमि कंदो रहंदुमि कंदो रहंदुमि पोइ हिकु बार छा थियो एट क्लास में हुउमि मां एट या नाइन क्लास में हुउमि त हिकिड़ो छोकिरो हुओ हुन सां मुंहिंजो जहिड़ो थी पियो ठीकु आहे त सिंस मुंहिंजो जहिड़ो थी पियो मुंहिंजो कदु बि नंढो हूंदो जेको आहे त इज़ीली मार खाई वेंदमि कुटे न छोकिरा या त बहराल हुनसां मुंहिंजो जहिड़ो थी पियो असांजो जहिड़ो थियो मारामारी थी साइड थी वियासीं उनखां पोइ मां हुन ते हुनसां मां विढ़ी नको सघां

So, there the, the, a Javed Manamukhi told me, do you know this is a guy uh, from Sakkar and okay. do you know this guy, this okay. name is Babar Mangi Machum, yaar, I don't know, but bache, yaar, hey, the amazing, uh, your song that time was played in the... Uh, One, uh, wonderful, wonderful. Do, I yes. guess, I think that feeling that everyone relates to you, you know, you know, seven you aggression, hip-hop actually, you know, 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 त उहो गानो ठाहियो ॾाढो मशहूरु थी वियो उन गाने करे वापसी जहिड़ो थी पियो गानो छो ठाहियो आहे पोइ छोकिरो आयो जेको आहे ॿिया छोकिरा खणी विड़ियासीं उन जहिड़े जे करे अञा गानो मशहूरु थी वियो व्हाट्सअप ते हिक ॿिए खे माण्हू मोकिलींदा रहंदा हुन टाइम में जेको आहे न सो उते मुंहिंजो वॾो भाउ हो जंहिं मूंखे मतिलबु होसलो ॾिनो ऐं मूंखे चयईं की यार हे ॾिस तूं इहो करे थो इहो माण्हुनि खे पसंदि अचे थो इहा शइ इहा शइ तूं कंदो रहंदो उनखां पोइ मतिलबु मां शुरू कयो पंहिंजी इंसान जेको आहे न

ओके हाँ सही and सही, today, सही एंड आई जस्ट आई जस्ट फेल के ओ माय गॉड ओ माय गॉड मतलब कि मूड माच यार द गाय मतलब आने ये देखो ओके सो दैट वाज व्हेन कोक जी शायद गाड़ी आई हुई असंजय शहर में एंड दे वर लाइक डिस्ट्रीब्यूटिंग नेम्स ऑन द बॉटल एग्जैक्टली के ता मतलब अच्छो पांच नालो बुदा गेम खेलो अगर ता जीते तो ता बॉटल ते उन ते ता नालो और उन पोते आयो तो व्हाट वाज द फीलिंग मतलब चेंज केडो ओवरऑल बाबर पेरो मैं ठीक हां

मतिलबु इलाही माण्हू वरी रंग बदलजी वेंदा आहिनि न थोरा हा सो उहे जेके माण्हू मतिलबु सही सां हथु न मिलाईंदा सलाम न कंदा उहे हाणे मैसेज करे चवंदा आहिनि यार भावर भाई टाइम कढो त मिलूं पोइ कॾहिं वेहूं चांहि ते सो इहो इहो ज़रूरु हा इहो ज़रूरु थींदो आहे पर आई थिंक जेको आहे जेको इन जो मेन मूंखे एस अ मुंहिंजी थी जेकी पर्सनैलिटी आहे जेको उनमें पॉज़िटिव शइ आई आहे

त मां हुनखे चवां पियो यार म्यूज़िक त कयां थो पर जेको आहे न मां हाणे ॿियो कुझु करण जी बि कोशिशि कयां थो ॿियो कोई मतलबु साइट ते डिज़ाइनिंग वग़ैरह कयां बिकॉज़ आई वॉज़ आई वॉज़ इन गेटिंग पे फ्रॉम ठीकु आहे न त मां यूनिवर्सिटी मां ग्रेजुएट कयो हुओ मूंखे हाणे कमाइणो बि हुओ मां पंहिंजे भाउ खे चयो मां करण भले कर

હા ડિઝાઇનિંગ કમ ગ્રાફિક ડિઝાઇનિંગ અલૉટ ઓફ પીપલ ડુ નોટ નો નોમાં સારા બી કામ ક્યાં ઇન ઓર્ડર ટુ સસ્ટેન મ્યુઝિક એક્ઝેક્ટલી તો મ્યુઝિક્લીમાં યુઆઈ યુએક્સ ડિઝાઇનિંગ યુએ ડિાઈનિંગ કુંમાં જે કમાઈમ ઘરે બિલ પે માં બાકી મ્યુઝિક મે ચલીનો તો ઉન માં યશ વિડીયો સહીએમાં ઈકિંગ કરુરુ કઈ ક્યારે કહું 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 આખિકાર મતલબ मुख्य कुछ तलो मिल्क सही आना है न मुझे हालांकि अगर वो न भी क्या न तो, ना आ, है तो मुझे जिंदगी में मजो न अचे माँ मो न कि सारो पेसो कमया अमीर थोड़ा मुझे जिंदगी सुी गुजरद एट द एंड ऑफ द डे प्रोसेस होंगे इंसान जो जिंदगी गुजारण जो करे तो पानी जिंदगी में खुश तो आगे रेडी तो हलए रुश तो वह भी आगे गाड़ी जो मैकेनिक सही है न पैसों सी जो तकलीफ पर बेसिक नैसे त मां चयो यार अगरि मां म्यूज़िक छॾे ॾिनमि न पोइ मुंहिंजी ज़िंदगी जो कोई मतिलबु न रहंदो ठीकु आहे उन पॉइंट ते मां छॾण बि वारो हुउमि ऑफ द क्लिफ की मां चयो मां छॾे ॾिनो एंड उन टाइम में जेको आहे मां पंहिंजे हिकिड़े चाचे ॾे वियो हुउमि सई आहे चाचो बहादुरु मुंहिंजो ॻोठ में रहंदो आहे सो मां ॾाढो मायूस हुयमि हुन टाइम में न बिकॉज़ हाणे मूंखे पेसो बि कमाइणो हो ग्रेजुएट बि थी वियुमि मां अरे चाचे उते उते मां वयमि न ॾे त मूंखे चईं जेके सॼी म्यूज़िक वीडियोस ठाहींदो आहियां तूं ऐं गाना ठाहींदो आहे इहो केरु ठाहींदो आहे त मां चयोमांसि इहे मां ई डायरेक्ट कंदो आहियां मां ई म्यूज़िक ठाहींदो आहियां हर शइ मां कंदो आहियां मिक्सिंग मां कंदो आहियां त मां चाचो न ॾाढो जज़्बाती क़िस्म जो माण्हू आहियां त मूंखे हुन टाइट लेक्चर ॾिनो ऐं मूंखे चई जेको आहे बाबर तूं हिकिड़ो काफ़ी आहे तूं सभु कुझु करे हिन तूं जेको बि करणु चाहीं थो इहा ॻाल्हि मुंहिंजे ज़हन में रहिजी वई हुनखां पोइ वरी मां गानो ठाहियो हिकिड़ो काफ़ी आहियां चाचो बहादुरु चए हिकिड़ो काफ़ी आहे तूं ठीकु आहे यूट्यूब ते अञा ताईं अथव सो so, उहो गानो मां ठाहियो ऐं मतिलबु अलाए छा मूंखे लॻंदो आहे यूनिवर्स पाण में बसि कनेक्ट थी वियो उहो ई गानो ज़ुल्फी भाई मुंहिंजो ॿुधियो उन, जे करे कॉन्टेक्ट कई oh oh, cool. so, न त उहा बैलेंस रखणु सस्टेन करण बि हिकिड़ो उहो आहे मोटिवेशन कहिड़ी हुई तव्हां

मतिलबु मां ख़ुशिनसीबु आहियां की जेके मुंहिंजे इर्द गिर्द माण्हू हुआ जेके मुंहिंजा दोस्त हुआ इलाही सारे दोस्तनि मुंहिंजी हेल्प कई मूंखे लिफ्टअप करण में त मूंखे लॻंदो आहे तव्हांखे मोटिवेशन चंक्स में मिलंदी आहे ज़िंदगी में तव्हां अहिड़े माण्हुनि सां रखंदा आहियो अहिड़े माण्हुनि सां घुमंदा आहियो राइट माण्हुनि सां घुमंदव इहो इलाही इम्पोटेंट आहे की तव्हां अहिड़े माण्हुनि जे इर्दगिर्द न हुजो जेके तव्हांखे डिमोटिवेटलीट हा त उहे सही माण्हू आहिनि जंहिं मूंखे मोटिवेट कयो ऐं मां उन शइ मां निकिरी बि आयुमि ऐं पाण खे लिफ़्टअप बि कयो मां

Uh, uh, जेकर तव्हांखे uh, माण्हू चवंदा त बाबर न करे सघंदो uh, बाबर जो क्राफ्ट उन लेवल जो न आहे बाबर जी ॻाल्हि को अंडरस्टेंड न करे सघंदो बाबर जे म्यूज़िक खे लिरिक्स खे अंडरस्टैंड न करे सघंदो वैन यू प्रूव्ड इट त माण्हू जो रिस्पोंस उन्हनि माण्हुनि जो छा रिस्पोंस हुयो जेके स्पेसिफिक म्यूज़िक इंडस्ट्री सां रिलेटेड हुया जेके सोचनि पिया की इहो उन माण्हुनि जो रिस्पोंस ॾाढो सरप्राइज़िंग हो मुंहिंजे लाइ बिकोस हाणे उहो ई माण्हू मूंसां गॾु कमु करणु चाहींदा आहिनि ठीकु आहे ऐं मां ॾिसंदो आहियां की मां उन्हनि खे बेसिकली उन्हनि खे ब्लेम बि न कंदो सही आहे न बकोस वैन यू आर ट्राईंगथंग देट हैज़ नॉट बीन डन त ऑब्वियसली जीअं पहिरियों जहाज़ ठहियो हूंदो जॾहिं त कंहिं माण्हू चयो हूंदो मां हिकिड़ी शइ ठाहींदुमि जेकी उॾंदी त हुन ते ऑब्वियसली चयो हूंदो की तूं नथो केनोट वर्क ਤੇ ਮਾਂ ਉਹਨਾਂ ਤੇ ਮੁੱਖੇ ਖੇਰ ਖੁਸ਼ੀ ਵੀ ਥੀ ਨੀਆ ਕਿ ਮੁੰਜੇ ਕਰੇ ਹਾਨੇ ਉਹਨਾਂ ਜੋ ਵਿਜ਼ਨ ਚੇਂਜ ਥਿਆ ਕਿ ਯਾਰ ਹੋ ਵੀ ਸੋਚੀ ਨਾ ਕਿ ਯਾਰ ਮਾਂ ਵੀ ਕੁਝ ਜਿਹੜੋ ਅਲੱਗ ਕਰੇ ਸਕਾਂ ਤੋ ਜੋ ਕੁਸ਼ੇ ਕਮ ਕੰਦੀ। ਚੋਕੇ ਹਰ ਕੋਈ ਪਾਹ ਦੇ ਕ੍ਰਾਫਟ ਮੇ ਨਾ ਇੱਕ ਰੋ ਬੱਬਲ ਠਾਇ ਰਹੰਦੋ ਆ ਆਰਟਿਸਟ ਬੱਬਲ ਠਾਇ ਰਹੰਦੋ ਆ ਆਰਟ ਸਮਝਣਾ ਕਿ ਯਾਰ ਮਾਂ ਬਣ ਕੇ ਇਤਰੋ ਐਕਸਪੈਂਡ ਕਰਨ ਨੂੰ ਤਮੇ ਵੀ ਸ਼ਾਇਦ ਮਾਣੂ ਛਾ ਸੋਚੀ ਨਾ। ਠੀਕ ਆ ਨਾ ਇੱਕ ਰੋ ਮਾਣੂ ਜੇ ਕੋ ਐਕਟਿੰਗ ਕਰਨ ਦੀ ਸੋਚੇ ਤੋ ਪਰ ਕਰੇ ਨਾ ਤੋ ਸਿਆ ਨਾ त जॾहिं उहो असांजे माण्हुनि खे ॾिसणो त उनखे मोटिवेशन मिली सघे थी की यार अगरि हिन कयो आहे त मां बि हाणे हिकिड़ो स्टैप खणा एक्शन खणणु शुरू कयां मे बि थी सघे थो कोई अहिड़ो म्यूज़िशन हुजे मां वांगुरु हाणे ई जेको असांखे ॾिसंदो हुजे या वेठो हुजे पंहिंजे कमरे में मां सोचींदो हुयुसि यार मूंखे बि म्यूज़िक करिणी आहे पर यार मां कीअं कयां मां कंहिंखे एज़ एन इंस्पिरेशन ॾिसां मां कंहिंखे एज़ एन आइकन ॾिसां की यार

बट देर सो मेनी पीपुल डिट लाइक अली गुल पीर लाइक आबिद अदर बॉइस मूंखे यादि नाला यादि काशी ऐं ॿिया सभिनी कुमेल त हाणे उनजो फीडबेक छा आहे त यार हाणे तूं शाइरी इन अंदाज़ में पढ़े थो ऐं सिंधी में रैप थो करे विच इज़ अमेज़िंग त उनजो उन्हनि माण्हुनि जो रिस्पॉन्स छा आहे जेके नौजवान त सम्झनि था पर कुझु जंहिंजूं जेके म्यूज़िक खे अंडरस्टैंड कनि था जेके

អបអរ

उनखां पोइ वरी मां पंहिंजो इनिशियल जेको हिन में राइटिंग कई उहा मां कई रैप वारो लिखो जेको आहे सॼो पार्ट ठीकु आहे उनखां पोइ वरी कोरस ठहियो हुनखां पोइ वरी नौमान ॾे वई सई नौमान ॾे गानो मूंखां पोइ जॾहिं गानो ठही कोरस ठही वियो बाद में नौमान डे पुॼो गानो ऐं नौमान हिन ते मज़ीद राइटिंग कई पंहिंजो वर्डस लिखियईं अख़्तो पार्ट लिखयईं औरतनि वारो वरी उन में एंड फोर्थ चेंजिंग

उन्हनि खे ज़बरदस्त एतिरा यूट्यूब ते रिव्यूज़ आया अंग्रेज़नि जा डिफरेंट डिफरेंट कंट्रीस जे माण्हुनि जा इंडियन्स जा ऐं सभिनि मतिलबु सभिनि खे हिकिड़ो डिफरेंट परस्पेक्टिव मिलियो पाकिस्तान जो पाकिस्तान जे अहिड़े इलाइक़े में सिंध में हे कल्चर आहे ऐं हितां जा हीअं आहिनि माण्हू

त रैप वारे प्ट ते मतिलबु सही आहे सिंगिंग थींदी आहे न एवरीबॉडी एस सीन सिंगिंग त सिंधी में जेको ॻाइण ॿुधनि था उन ते बि इलाही अप्रिशिएट था कनि जेको आहे नो डाउट वरी जॾहिं रैप वारो पाट अचे थो न त माण्हू हैरान था थियनि की कहिड़ी लैंग्वेज जो रैप आहे हीउ कीअं थो करे चरपाई ते कीअं थो अचे छोकिरो सो हा लाइक उन उन वारे उन वैस्टर्न इंडस्ट्री ग्लोबल इंडस्ट्री जेकी आहे मुंहिंजी आइ विट्स उन्हनि जे लाइ इलाही नई शइ हुई जेको आहे उन्हनि खे त इलाही मज़ो आयो त जीअं हाणे पंजाबी म्यूज़िक हलंदो आहे असांजो लैंग्वेज सम्झ में न ईंदी आहे माण्हू आ, मतलब पंजाबी कंहिंखे न बि ईंदी आहे मुंहिंजो मतिलबु इहो उहो बि ॿुधंदो आहे सही आहे ईअं ई स्पेनिश कंहिंखे न बि ईंदी आहे उहो बि ॿुधंदो आहे त मूंखे लॻंदो आहे म्यूज़िक त यूनिवर्सल आहे यूनिवर्सली तव्हां सां कनेक्ट थींदी आहे त इहे मां चवंदो आहियां इहे असां इन इन क्वालिटी जो म्यूज़िक ठाहींदासीं जॾहिं सिंध जा माण्हू इन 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 मक़ाम ते पुटदासीं जेको आहे मिली करे मां त चवंदो आहियां सिंधी म्यूज़िक इंडस्ट्री पूरी लिफ्टअप थिए जेके सिंधी आर्टिस्ट आहिनि उहे हाणे इन शइ खे ईअं ॾिसनि की सिर्फ़ु सिंधी जा माण्हू असांजा गाना न ॿुधंदा असांजे ग्लोबली बि ॿुधी वञे सघे थो ऐं उन नज़रे सां उहो गानो प्रोड्यूस कनि उनजी म्यूज़िक उनजी वीडियो उन नज़रिए सां उहा शइ ठाहिनि त असां इन शइ खे ईअं ई मथे पुॼाए सघूं था जीअं की पंजाबी म्यूज़िक इंडस्ट्री थी आहे पंजाब म्यूज़िक इंडस्ट्री त हाणे म्यूज़िक में छा ॿुधायां नौजवान बि आया हूंदा हाणे इन्हनि गाननि खां पोइ खोड़ जे तरफ़ आया

त मूंखे जेके अञा ताईं शयूं रिसीव थियूं माण्हुनि जूं डेमोस में मूंखे लॻे थो अञा ताईं कमु आहे मतिलबु कम काई का बुरी ॻाल्हि न आहे तव्हां रिअलाइज़ था कयो क्राफ्ट सुठो न आहे कमु करणु घुरिजे त मूंखे जेके बि मोकिलनि था मां हुननि खे फीडबेक इहो ई थो ॾियां की ऑन बहितर में आया त केतिरो आहे

त उहो बैक एंड फोर्थ चेंजिस थींदा रहंदा जेसिताईं उहा शेफ्ट सही थी हा जेसिताईं उहा प्रोपर्ली नथी थिए सही आहे न ऐं हिन इंडस्ट्री में मां ॾिठो आहे की मतिलबु अगरि काई शइ एतिरी परफेक्ट बि न आहे त उहा हली थी वञे उहा बसि गाने में हली थी वञे म्यूज़िक में हली थी वञे ऐं ॿियो म्यूज़िक में हिते इलाही मूंखे लॻंदो आहे ओल्ड क़िस्म जी अप्रोच हले थी हिन वक़्तु की जेको आहे न मतिलबु हिकु मां बाद में इहो सिखियो ज़ुल्फी भाई खां इहो सिखियो पहिरों मां बि म्यूज़िक ठाहिण जी कोशिशि कंदो सही आहे न

अगरि तव्हां सचु ॻाल्हाईंदव न म्यूज़िक जे अंदरि ऐं उहा सही फीलिंग कनवे कंदव जेको एस एन आर्टिस्ट तव्हां फील कंदा जीअं हाणे इहो आई आई में तव्हां ॿुधो हूंदो आहे वूमेन एम्पावरमेंट जे बारे में गानो की हिकिड़ी औरत आहे जेकी मतिलबु सॼा ऑबस्टिकल क्रॉस करे तॾहिं बि पंहिंजी मनमानी थी करे जेको उनखे करिणो आहे उहो ई थी करे सही आहे त उहो मां जॾहिं पंहिंजे रैप में ॻाल्हायां थो त मां पंहिंजी स्टोरी थो ॿुधायां मां उनसां की जेको आहे न उहो मां बिलीव थो कयां की उहो सिर्फ़ु औरत जे बारे में न आहे दुनिया जे हर माण्हू जे बारे में स्टोरी आहे जेको पंहिंजी करणु चाहे थो ऐं ॿिए कंहिंजी नथो ॿुधणु चाहे छा करिणो आहे छा करणो न आहे तूं छो थो ॿुधाए ज़ोर जी मेंदी लॻंदी आहे

ऐं हाणे मां ॾिसंदो आहियां की पंहिंजो ॿ ॿ ॾींहं बि मां कमरे में कमु कंदो हूंदो आ जेको आहे कोई डिस्टब करणु न ईंदो आहे कंहिंखे फ़िक्रु न हूंदी आहे छा थो कयां दे नो जेको बि करे थो सही थो सही थो करे।, करे सो हाणे फैमिली वारा ईअं थी विया आहिनि मूंसां की जेको आहे न उहो मूंखे वधीक यकीन रखंदा आहिनि जेको हुननि खे मां चवंदो आहियां मां इहो करण वारो आहियां त मूंखे चवंदा आहिनि हा मतिलबु गो, गो इट, यू नो मतिलबु ऐं

पहिरों यादि न कंदो कोई मूंखे जेको आहे न बाबर बि आहे कराची में रहंदो आहे न वञणो आहे दावा त घर खाई वञिजो बट हीअ सुठी बि ॻाल्हि आहे मूंखे लॻंदो आहे की इंसान पंहिंजी इज़त पंहिंजे कम सां ठाहींदो आहे सही आहे न त मां इन इनखे अप्रीशिएट कंदो आहियां सुठी ॻाल्हि आहे की माण्हू रेकगनाइज़ कनि था त बाबर महिनत न कई आहे बाबर ओवरनाइट सक्सेसफुल थी वियो आहे तव्हांखे लॻे थो तव्हां ॾाढी महिनत कई आहे डू यू थिंक के बाबर मंगी इलाही महिनत कई आहे बाबर देट्स वाय कंहिं जॻह ते आहे अच्छा हाणे इहो थोरो ॾुख्यो सुवालु आहे

मां इहो चवंदुमि की मूंखे अञा महिनत करण जी ज़रूरत आहे सही आहे न मूंखे अञा कमु करण जी ज़रूरत आहे ऐं मां शायदि ओतिरी महिनत न कई आहे मूंखे अञा करण जी ज़रूरत आहे ऐं पर इहो आहे की ओवरनाइट न आहे इहो कंसिस्टेंसी सां थियो आहे ऐं मां काफ़ी टाइम खां कंदो आहियां इन करे थियो आहे ऐं मूंखे इहो लॻे थो की जेके सम्झंदा आहिनि ओवरनाइट आहे उन उन्हनि इहो न ॾिठो हूंदो आहे की बेकस्टोरी छा आहे बाबर केतिरो डेडीकेशन सां कंसिस्टेंसी सां कमु कयो आहे सो so, मां पंहिंजो कोई मूंखे अठ नव साल थिया हूंदा जॾहिं मां इनिशिएट कयो हुओ की मां रैप करणु शुरू कंदुमि करू पर मूंखे चारि पंज साल थिया जॾहिं मां कंसिस कंसिस्टेंटली इन शइ खे पुश कंदो आहियां कमु कंदो आहियां ऐं उनजे अलावा मां जीअं हाणे शुरू में जॾहिं मां म्यूज़िक करणु शुरू कई मां वटि पैसा न हूंदा की मां म्यूज़िक प्रोड्यूसर खे ॾियां उहो मुंहिंजे लाइ म्यूज़िक ठाहे त एवेंचली मां पाण ई म्यूज़िक प्रोडक्शन सिखी पाण ई म्यूज़िक करणु सिखी जेको आहे उनजे अलावा मां मीडिया साइंस कई ज़ेबिस मां त हुतां मूंखे परस्पेक्टिव मिली वियो की हाणे म्यूज़िक वीडियोस कीअं ठाहिणु घुरिजनि मूंखे पंहिंजूं विज्यल्स कीअं हुजणु खपनि त मतिलबु मूंखे लॻंदो आहे हिकिड़ो आर्टिस्ट ठहण लाइ जेको उहो आर्टिस्ट अहिड़े पॉइंट ते पुॾे की उजन, दुनिया हुनखे अप्रिशिएट करे उन पॉइंट ते पुॼण लाइ तव्हांखे मल्टीपल सेट ऑफ स्किल्स हासिल करणा पवनि थ्रू आउट द लाइफ तव्हांखे सिर्फ़ु ऐज़ अ एस अ वोकलिस्ट तव्हां अॻिते नथा वधी सघो या सिर्फ़ु एस अ राइटर नथा वधी सघो तव्हां राइटर बि सुठा हुजो वोकलिस्ट बि सुठा हुजो

ब्रेकअप कयो यस आई ब्रेकअप खां पो जी स्टोरी छाए ब्रेकअप खां पहिरों जी स्टोरी बुधाओ देयर इज अ लॉट ऑफ डिफरेंस यू नो बट एको डिफरेंस हुंदो वडो आई एम माना एको बाबर मंगी की पीक माना ब्रेकअप खां पो ला केथे पोतो आ सो यू इज नो तो बाबर मंगी <laughs> इश्क कयो बाबर मंगी इश्क ये कहानी थोड़ी बता दे बाबर थोड़ी बता ये म खाय सवाल पूछो अच्छा सी आई एम मुके मा दिस फर्स्ट टाइम जस्ट सो ब्रेकअप का पेरों की स्टोरी या हुई कि मैं डाडो मतलब ये हुआ कि मां ॾाढो सेंसिटिव हुअमि सही आहे न ऐं मां इज़ीली हर्ट थी वेंदो हुयुमि ठीकु आहे न ऐं मां इलाही ओवरथिंक कंदो हुयुमि शयुनि खे जेको आहे न ॿियनि जे बारे में इलाही फ़िक्र कंदो हुउमि हाणे बि कंदो आहियां नो डाउट लेकिन हाणे मां पाण सां पहिरियों शायदि प्यारु न कंदो हुयुमि हाणे मां पाण सां प्यारु कंदो आहियां हाणे मां पाण खे प्रियोरिटी ॾींदो आहियां की मां छा थो फील कयां या मूंखे छा करणु खपे या मां सम्झां थो हर इंसान खे पाण सां प्यारु करणु अचे ठीकु आहे न ऐं वंसि तव्हां हुन शइ मां निकिरंदा त तव्हांखे रिअलाइज़ थींदो आहे की यार पहिरों त मां पाण पाण खे सम्झां ऐं पाण सां टाइम स्पेंड करणु ऐं पाण सां मुहबत करणु सिखां पाण सां इंजॉय करणु सिखां एस एन के मां मूंखे उहे शयूं ख़बर हुजनि मां छा करण वारो आहियां मां पंहिंजे एक्टिविटीस खे इंजॉय कयां म्यूज़िक कयां थो या ॿी शयूं कयां थो त पंहिंजी रुटीन में मां ख़ुशि रहणु सिखां छोकी इंसान जी ख़ुशी जेको आहे न

के कुझु टाइम पोइ तव्हांखे माण्हू अप्रोच करण बंदि कर, you know, था कनि या यू नो पीपल आर नॉट कॉलिंग यू ओन द शोस त हिन में तव्हांखे मायूस न थियणु खपे बिकॉस इवेंचली कुझु टाइम पोइ हर आर्टिस्ट जी लाइफ लाइन आहे उहो ईंदो ऐं उहो हली वेंदो सेड माना हुनजो ॾह पंद्रहं साल जेतिरा बि सस्टेन करे सघियो करे पोइ वरी नेक्स्ट माण्हू ईंदासीं हा ट्रबलेंस पैदा थींदी इन करे एक्सेप्ट कयो त अॼु मां आहियां सुभाणे ॿियो को हूंदो वरी हुनजे करे ट्रिंक हूंदो इन करे पॉज़िटिव थी करे ऐं तव्हां जहिड़ो कोई बि थींदो ये न को आहे हमेशह मतिलबु तव्हां पंहिंजो पाण सां प्यारु कयो मज़ेदार शइ बट इहे हिकिड़ियूं अंडरस्टैंड करे वेंदा आहियो त सम्झी वेंदा हाणे भई यू आर वर्किंग वरी इंटरनेशनल ॿ प्लेटफॉर्म ते कमु था कयो नेशनल ऐं प्राउड ऑफ यू do you know the politics over there there is a lot of politics over there because you are working over there i i'm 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 starting to understand now you because ma recently hane ek bar saali thiyo ke ma properly industry me ghiryo ta i have started to understand ke cha ki to i'm learning you are learning yeah ma ke samjhe me ache to ke politics i it's there it's there it's there it's invincible wala nazar nahi aje invincible but i but there is i kuch na kuch hai but ta ene gerta paano kamala kamdara ko ene gerta jo gane chande khayal na hai ye mujhe nishande ghal na hai mukhe lagda

इहो बेसिकली ईअं की हिप हॉप इंड हिप हॉप हुन में छा थींदो आहे म्यूज़िक में जेको आर्टिस्ट हूंदो आहे न जॾहिं मतिलबु रैप करण रैप करण वारो हूंदो आहे हुनजो वर्ष शुरू थींदो आहे त पंहिंजो हिकिड़ो स्लोगन ॾींदो आहे ॿिए खे ख़बर पए की जेको आहे न इहो फलाण माण्हू आहे इलाही अंग्रेज़नि जा ॿुधा हूंदा हूंदो आहे सो मूंखे पंहिंजो स्लोगन मिले न पोइ जेको आहे की मां पंहिंजो छा चवां सिंधी में त बसि इहा ई ॻाल्हि हुई की साम्हूं माइक पई मां ॾिठो हुउमि जेको आहे आइ वॉज़ लाइक करे मां मंगी आहे मूंखे मंगी चवंदा मंगी जे नाले सां सुञाणींदो आहे बाबर जे नाले सां घटि माण्हू सुञाणींदा सो मंगी वन माइक मां हुतां ई चवणु शुरू कयो गाननि में एंड उहो इलाही माण्हू पिकडप कयो पोइ मूंखे बाबर मंगी जे नाले सां बि न सुञाणींदा माइक आहे इलाही

બેક બેક ટુ ધ શો બابر સા કચેરી જારી હે સારીયા બابر બે હોલવલ હોઉસ લાઈફ લાઈફ કે મે ગુઝરે લાઈફ ટીવી ઉજે રબીઝ કે કિતરા કલાક ટાઈમ ની દઉં ડેલી યાર હુએ તો હર ઇન્સાન જી કોશિશ હોની આ કે એકરો મન ટાઈમ શેડ્યુલ સા કમ ક્યાં પર જો કો આસા સા કરી બી નથી સક્યો આ આર્ટિસ્ટ માણો સા વહી મસલો હોંડા કરી બી ક્રિએટિવ ફ્લો અછી હે તો પાંજો ઓલમોસ્ટ બસ યો ગીndo કે કોશિશ કરનોા ડીએમ એ

माना जंहिंजो मां इलाही ह्यूज फैन हुजां अहिड़ो कोई आर्टिस्ट त न आहे लेकिन हा कॾहिं कॾहिं मुंहिंजो मूड थींदो आहे त मूंखे कुझु ईअं ई मैलेडी ॿुधणी कोई डिफरेंट क़िस्म जी त

تو مام نيٹھا ان نال بابر منگي آي ۽ اسين ذات جا ڇوڪرا آهن هي توهان منگيا آهن ڪي تي آءُ ما پڻ منگيا آيا انن جو سان گانو ٿو سي جيڪو آءِ ريسينٽلي آيو آهي هي لئي بهترين تمام بهترين ڪير رشتيدار آهي توهان جي ڇا ٿي ذات ۾ آڪاس ميٽا آڪاس ميٽا پوءِ توهان لازمي پسند به ڪندو هوندو ساري ڳالهه آهي ڪي ڳالهه آهي ڪاسٽ تي توهان کي وڌيڪ پنهنجي خبر آهي گانو ڳڙو ٿو ٿو توهان ان جو پهريون سان گانو ٿو سي آءِ ان کان پوءِ چنه هڪ ٻه بيوي گانو آهي جيڪي يوتيوب تي چرهي يوتيوب ريپ جي صاحب سان گانو ڪندو آهي ها آءُ ڪوپ سنگر مون جي حساب سان خيال سان

बेहतर आ ई ई गालिया ता ए अखते वदन चाए तो मेहनत करे आ बेहतर छोक्रो मेहनत करे पर्सनालिटी के लगती यार माशाल्लाह पर्सनालिटी नहीं सट्टी आ मेहनत करे मेहनत करे।, करे जी मेहनत करे बेओ कुछ चवन बबर ही एक्चुअली अवदर यू यू शुड फोकस ऑन द फुटबॉल राइट फुटबॉल फुटबॉल आ साला देनी बाऊ जे आ जरूर करण को जरूर मतलब The Bahawu Saladin, he's a badass.

त हिकिड़ी छोकिरी न लिकी करे पोइ हितां कुर्सी जे लिकी करे पोइ वीडियो बि ठाहे जेको भाॼी वियो आहे सुबुह जो माण्हू निकिरंदो आहे न नाश्तो करण त मां ईज़ी थी निकिरंदो so, आ चडो अॾो पाए टीशर्ट पाए निकिरंदो आहे पंहिंजे वेठा हूंदा त हिकिड़ो हुन ॾींहुं छोकिरो मिलो चए थो यार हाणे बि तूं हिन होटलनि ते वेहंदे आहबु छा मतिलबु आहे असांखे इंजॉय कंदा आहियूं इहो असां हिते वेहंदा आहियूं असांजी इहा जॻह आहे हिकिड़ी यूनो त मतिलबु उहो मूंखे थींदो आहे की माण्हू भले इहो थोरी हूंदो आहे की के माण्हू केतिरो पैसो थो कमाए त कहिड़ी जॻह ते वेह माण्हू खे जाते ईज़ी फील थिए जाते उहो सुठो महसूसु करे कनेक्ट थिए

हाँ यो मैं नंडो हम तक की बात ऑफ कोर्स यू आर नंडो आई नो आई कैन सी नंडो हम पर कुछ वो दिखे नंडो मुझे याद भी नहीं है यो फोटो निकतो वो अच्छा एक रो काफी एक यो सेम द सेम सॉन्ग एक रो काफी जब भी आई वो दे वो ओके okay. उन जो आठ का वाला आई यो ओके नेक्स्ट हाँ बाबर यो पां जो हेर अभी यही लगा ना उन्होंने जी हेते तो लगा टोटल डिफरेंट नो नो यू यू सीम्स टोटल डिफरेंट यू कैन सी यू कैन सी अंदर अकेरियो मुछन दिए बगैर ता शायद नहिठो मके ये ये मुछन हां एथी सके तो ये भी लाई पुरानी फोटो आ व्हेन आई वाज इन कॉलेज आई गाइस नेक्स्ट हां और ही केड़े वीडियो ये गरीब का गरीब का वार डाले का पंजाब कॉलोनी में सारांदा से ओदे घट्टी में यो शॉट वतो से ओके नेक्स्ट ये नेक्स्ट

ओ सीजीएसटी मतलब और बस मतलब हाँ। ये ये तो स्ट्रगल था बुधा यो ये ये और ये अलग स्ट्रगल है ये गालै ते गला जो शादी और सखर में शादी कवर कयो था सखर में हैदराबाद और लाडकाणे में नौशे नौशेरी साइड और रहीम यार खान शिकारपुर ये सगा इलाका कवर करे आयो एज अ फोटोग्राफर के साथ नेक्स्ट अह यो ये त ये भी ना नंडो मा थोड़ो

तेरहां साल जी उमिरि में जेको आहे न मां इहो शुरू कयो मूंखे मुंहिंजे भाउ कॅमरा वठी ॾिनी त मां कैमरा में पहिरियों त शादी कवर करण जो कोई को मुंहिंजे दिमाग़ में न हो मां त फोटोग्राफी कंदो हुउमि पंहिंजे ई फोटो कढंदो रहंदो इएं ई पोइ पंहिंजो हिकिड़ी हुन दोस्त थी आई बी ए में पढ़ंदो हुओ मुंहिंजो भाउ हुनजी दोस्त मेंदी हुई मेंदी कवर कर फोटोग्राफी करे आ मुंहिंजे त ज़हन में ई न हो की हिन जा पेसा बि मिलंदा मां पंहिंजे छोकिरा सां वियमि मां मेंदी जा फोटो कढिया ज़बरदस्त क़िस्म जा उनजी वरी चयईं शादी ते बि अची विया शादी जा बि फोटू कढिया हीअं पोइ शादी ख़तमु थी मूंखे हुन अठ हज़ार रुपया ॾिना में ॾिना यार भाउ हिन जा त पैसा त मिलनि मां चयो सही आहे ज़बरदस्तु आहे

पोइ वरी नेक्स्ट टाइम हिकिड़ो इवेंट आयो वरी बाबा खे चयो जेको आहे न की मां बाबा चयो मूंखे हुनजो बि कॉन्टेक्ट ॾे जॾहिं कवर करिणो वञे त हुन जो बि कॉन्टेक्ट ॾे सभिनि जो राब्तो ॾे तूं घुम न थी वञे ईअं पोइ वरी इहो नयो नयो जॾहिं तव्हां शहर मां निकिरे थींदव त पीउ तव्हांजो न पोइ बरहाल उहो थोरो सही थी वियो पोइ वरी मां रहिमार खान बि वेंदो हुयुमि शिकारपुर बि वेंदो हुयुमि हेॾे होॾे वेंदो हुयुमि जेके ॾन हूंदी हुननि ताईं चढ़ी वेंदो हुउमि में बस हुन में फ़ोटोस कढंदो हुउमि त उहो इलाही सुठो वक़्तु गुज़रियो वरी हिनखे एक्सपेंड करण जो टाइम

शुरू जो जेको मुंहिंजो उहो नंढिड़ो सो गोल की कोक स्टूडियो कयां कोक स्टूडियो कयो हाणे मुंहिंजो इहो गोल आहे की जीअं पंजाबी म्यूज़िक ॿुधी थी वञे न हर जॻह दुनिया में ईअं ई सिंधी म्यूज़िक ॿुधी वेरीगुड त मुंहिंजो इहो ई कोर गोल आहे जंहिंजे लाइ वर्किंग कयां त थी सघे पंज साल लॻनि अठ साल लॻनि ॾह साल लॻनि अलाए केतिरा लॻनि बट गोलिक खे इंटरनेशनल लेवल ते पुॼाइणो आहे इंटरनेशनल रेकनाइज़ेशन मिले ऐं असांजा आर्टिस्ट जेके आहिनि उहे बि ॾिसनि की असां किथे पुॼी सघूं था

Just yeah. think uh, about it. A, it could be a story about a man in the boat yes. who loves this place, <laughs> his हा, boat. Oh, the Beiraj view, yeah. Ha, these stories in copper. Sakar ke, that one, that one. Sakar jala, abhi jala, art chhau na. No, na, panchay usko ko art karna chhau. Sakar jo hai, waake maam pe chhau na. To sakar shone. Ha ha. Sakar jala, socho. Sakar jala, court sar shone famous. Ha ha ha. Kuch folk tales, khani sagi, khani sagji sagan tiu. Mukhlaq do, wo artist jipani matha hai, relatable kiya do

बैक वेलकम बैक बाबर रियल शो में मजो छे पियो कचरी सही या, थे पई मजेदार थे पई तमा जे मतलब लाई सुठी वाइब आ शो जी सेट भी जबरदस्त आ मतलब लाई सुठी कचरी थी तमा सा त काफी टाइम का पो प्रॉपर सुकून ता बैठा हूं कचरी आ, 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 आ डाडो मा इन के एप्रिशिएट के तुम डाडो डाउन टू अर्थ मानु आ हमेशा रिस्पोंस सुडे तरीके से नींदो आ थैंक यू थैंक फील लाइक अ ब्रदर थैंक यू सो मच इज्जत कंदो अल्लाह ब्लेस यू मैं दुआ हमेशा कर रहा हूं आई एम प्राउड ऑफ यू के जे लेवल ते पुजंदा दिल डाडी खुश थी भाई

हथ में ॾी वियो आहे सभु ऐतमाद में जीअं हो जमालो खटी आयो हिकु राति में सॼो संसार के इंसान में यह हलु हाणे कर पंहिंजो कमाल छा जो इंतज़ारु आहे सॼो काफ़िलो तयारु ॾुख मिलिया पर कॾहिं ॿार कंहिंजी न मज़ाल आहे हण पंहिंजो धमाल साईं मां कंदो ॻाल्हि लख जी अॼुकल्ह का का जी कामयाबी हिकु ई धक जी हा अहिड़ी वॾाई केरु कम जी मूंखां पुछो मां त कंदो हक जी हथी दिलि में जेको बि ॻाए जेको बि थियणु तूं थी आपको ना है दुनिया है ख्वाबन दे कायम सोचा सपान के टाइम जिंदगी हलंदी रहंदी रुकन दी कदे भी ना है अखपट वडा के स्टाइल सुमने ख्वाबन में बैठो तू आसमान चूमंदे हाँ जरे भी थिनी ड्रॉप छा तू जूमंदे पंजे जैसे के ते लाडकाण घुमंदे वाओ दैट्स थैंक यू दैट्स दैट्स वेल

कहिड़ी ॾींदो पंहिंजो दोस्ती यारी में सलाहु ॾियणु चाहींदुमि यार पंहिंजो बिलाल भाई तव्हां मूं वटि त ॾाढा क्यूट आहियो त छोकिरियुनि खां थोरो बची रहियो यार छोकिरियूं तव्हांखे इलाही फासाए सघंदो मूंखे ईअं फील थींदो आहे <laughs> जेको आहे बिलाल बिल अच्छा बिलाल मुंहिंजे लाइ सरप्राइज़िंग ॻाल्हि इहा त ग्रोन अप मुझे सामने थिया अच्छा माने मंजला तो भाई मान मुझे सामने करो ध्यान ओके सो बिलाल के सलाह सही है पर बिलाल ही इज अ गुड क्रिकेटर ही प्ले यू नो हाउ टू प्ले ओके यू नो हाउ टू प्ले ओके सो कीप इट अप सो कोलैबोरेटेड हमारा बिलाल साहब वेरी गुड नेक्स्ट सर ही आए कुमेल बुखारी साहब ए ही बहुत टैलेंटेड है ता इंडस वैली स्क्वाड

यार ही साहिबान हिननि जे लाइ हिननि खे त एडवाइज़ जी ज़रूरत ई न आहे दे आर ऑलरेडी आर्टिस्ट ऐं मां ख़ैरु हिननि जे बारे में फीडबेक ज़रूरु ॾींदुमि की मां हिननि सां जॾहिं मिलियमि जेको आहे ॾाढा डाउन टू अर्थ आहे उहे औरतियूं जेकियूं मतिलबु फॉर द डेली वेजिस दे ठीकु आहे न ऐं इन्हनि खे हिन स्टेज ते जॾहिं मिलियो न उते असां जॾहिं वियासीं सेट ते त सभिनि खां वधीक जेको ख़ुशि हुओ न माण्हू उहे इहे उहे ई ॾियणियूं हुयूं शायदि इहे एक्सप्रेस न पियूं करे सघनि बट दे आर सो हैप्पी माना इन्हनि जी मां ब्राइट उहो इन्हनि जो चहिरा ॾिसां पोइ की कीअं उहो चमकनि पिया जेको आहे ऐं पोइ उनखां पोइ जॾहिं गानो थियो न पोइ

जल्दी बॉन्डिंग क्रिएट थी वई नुमान जी मुंहिंजी त मतिलबु मुंहिंजी इअं कंहिं ॿिए माण्हू सां न थी आहे अॼु ताईं बिकॉज़ आई थिंक उहो म्यूज़िक ई ब्रिज हो जीअं असांखे कनेक्ट कयो त नुमान लाइ इहा एडवाइस आहे की जेको आहे पंहिंजो साहु इहो थोरो वधीक गाना लिखण जी पाण ॿई कोशिशि कयूं असांजी इहा थोरी पर्सनल ॻाल्हि थी हले हिन वक़्तु त पंहिंजो वधीक गाना लिखूं हींअर ॿ टे लिखिया आहिनि पर काफ़ी नाहे अञा लिखूं क्या बात है लिखो बड़ी uh, मोखे ने, uh, no amazing. Amazing, uh, amazing. Uh, ने uh, वोकल क्वालिटीज कॉर्ड्स अन अमेजिंग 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 यानी कि नेमा एकरो नोमान सगानो के रिसेंटली ख्वाब गाने नालो त उनमे जेकी वोकल परफॉरमेंस दीनिया ना आउट ऑफ दिस वर्ल्ड मतलब ही इज अमेजिंग बुदनो ताके मजे इन इंशाल्लाह नेक्स्ट सर जेम का पर्सन ओके ही इज अ पॉजिटिव एंड हेल्पिंग एंड मतलब आई हैव अ अली भाई इज़ द फस्ट पर्सन जेको इंडस्ट्री में कमु कंदो एज़ अन आर्टिस्ट ऐं हुन मूंखे अप्रोच कयो हुओ की अच मिली गॾु कमु था कयूं ऐं उहो मुंहिंजे हुन इलाही वॾी ॻाल्हि हुई मुंहिंजे लाइ अॼु बि वॾी ॻाल्हि आहे की मां नंढे लाइ जॾहिं मां म्यूज़िक करणु शुरू कयो हुओ मां अली भाई जो गानो ॿुधो वॾेरे खां बेटा सही आहे न पोइ वरी वॾो थियुमि त मां हुन ई माण्हू सां मूंखे मौको मिलियो कमु कयो मां त मुंहिंजे लाइ इलाही ख़ुशी जी ॻाल्हि आहे अली भाई के माच एडवाइस ने मा, मा पण अली भाई गाइड वास वठनो सो बिल्कुल अली भाई इज अ ग्रेट नेक्स्ट आबिद भाई आबिद भाई इज आल्सो अ गुड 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 आर्टिस्ट पर uh, आबिद भाई जेला ये एडवाइस आ के ही शुड डू मोर सॉन्ग्स एग्जैक्टली शुड ही नीड्स मोर सॉन्ग ही नीड्स मोर सॉन्ग बट ही इज अ वेरी गुड परफॉर्मर या गुड परफॉर्मर बिल्कुल नेक्स्ट खत्म ओके खत्म पीसा एडवाइस अच्छा पांजो पाणा के पीसा एडवाइस के जें चाहो पंहिंजे पाण खे इहा ई एडवाइज़ ॾियणु चाहींदुमि की यार सही रख पंहिंजी बाक़ी कोई मसलो नाहे ज़िंदगी में सभु कुझु सुठो थो हले सुम्हणु उथण जो टाइम मैनेज नथो थिए छोकी राति जो कमु था कयूं वरी सुबुह जो सुम्हूं था त हा माना इहो मुंहिंजी सॼी माना माण्हुनि खे लॻंदो इहा एॾी वॾी ॻाल्हि न आहे पर इहा इलाही वॾी ॻाल्हि आहे जॾहिं हूंदी आहे तव्हां वधीक सुठो कमु करे सघंदव

केत्रो मैटर करे, के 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 रन्प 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 मैटर करे तो एको बैंड के रन करण ला म्यूजिक पाणे के रन करण ला पाणे पाणे के रन करण ला केत्रो मैटर करते हैं सम टाइम अस वट वो पैसा ऑफर भी कौन कोंदा का है हाँ, इंडस्ट्री में तो हाँ, हाउ डिफिकल्टी इज बीइंग अ बीइंग अ बीइंग अ सिंगर या बीइंग अ रैपर नाउ छाटवान चाहिदा यू तो लगे के एज एन आर्टिस्ट ताके 50% आर्टिस्ट थनो ना 50% द बिजनेस गाय यू हैव टू बी ठीकु आहे त तव्हांखे पाण उहा अपॉर्चुनिटीज़ कढी अचणियूं आहिनि तव्हां अगरि शुरू में जीअं हाणे मां जी स्टेज ते आहियां त मां हाणे बिज़नेस पर्सपेक्टिव सां बि सोचां थो शयुनि पर अगरि तव्हां स्ट्रग्लिंग मोड में हो उन वक़्तु तव्हां वटि कोई कमु ई नथो अचे त तव्हां छा बिज़नेस सोचींदव उन वक़्तु उन वक़्तु तव्हां तनौ इहो ई सोचो तव्हां पंहिंजी ब्रैंड पर्सनैलिटी कीअं ठाहियो ऐं पंहिंजी म्यूज़िक खे माना हिकिड़ो कैटेलॉग तव्हां पंहिंजो बिल्ड कीअं कयो इलाही माण्हू सम्झंदा आहिनि हिकिड़ो गानो कंदा आहिनि ऑल वर्क आउट ईअं न थींदो आहे सही आहे न तव्हांखे कैटेलॉग बिल्ड करिणो हूंदो आहे छोकी जॾहिं मां कोक स्टूडियो में आयुमि त कोक स्टूडियो में जॾहिं आयमि त बैकएंड ते मुंहिंजा चालीह पंजाह गाना थियलु हुआ त उहे माण्हुनि पसंदि कया एंड इवेंचुली उनसां ई माण्हू मुंहिंजा फैन थिया या फॉलोवर थिया की यार ही त म्यूज़िक कंदो आयो आहे या करे थो कैटलॉग बिल्ड करण ज़रूरी आहे पर फाइनैंशियल हाणे हिते फाइनैंशियल ॻाल्हि थी अची पैसा ई न आहिनि कैटलॉग कीअं बिल्ड कंदा राइट त हिते स्ट्रगल इहा हूंदी आहे हिते तव्हांखे पंहिंजो रस्तो कढणो हूंदो आहे म्यूज़िक प्रोडक्शन पाण ई इक्विपमेंट लतो सभु कुझु पाण ई कयो ऐं हुन सां गॾु गॾु मां ॿियूं शयूं बि कयो त तव्हांखे अगरि आर्टिस्ट थियणो आहे त न सम्झो की कश्ती में वेठो हूंदमि मां हलंदो पियो कश्ती हलंदी पई ऐं कॾहिं कश्ती में वेहणो हूंदो कॾहिं कंहिं कश्ती में कॾहिं तव्हांखे डिज़ाइनर थियणो हूंदो कॾहिं तव्हांखे वीडियोग्राफर थियणो हूंदो कॾहिं तव्हांखे ॿियो कुझु थियणो हूंदो त तव्हां जेको बि डिग्री कयो था फोर सपोज़ तव्हांजो कोई बि प्रोफेशन आहे डॉक्टर थियण था चाहियो इंजीनियर थियण था चाहियो मां चवंदुमि उहो सभु कुझु कंटिन्यू रखो सई आहे उन सां गॾु गॾु तव्हां म्यूज़िक हलायो जे पाकिस्तान जे में इहा ई शइ आहे फीज़िबल वधीक इहा ई आहे की तव्हां म्यूज़िक या, हलायो

मुझको नहीं आया नथिंग इज इंपॉसिबल मन जको ता जे जगह थे मुझे अनएक्सपेक्टेड हो ये डी गाल अच्छा ओके मके खबर हो तो मैं आई बिलीव इन यू तो यार मुझे लगो थे वक्त में फर्स्ट टाइम में तो mm. यार ये कुछ ना कुछ करे वेंदो जबरदस्त so, जब माशाल्लाह प्राउड ऑफ यू थैंक यू मदर भाई आई सच में चाहो तो के इन खुशी थे थी जेको मैं सोचो आ पियो तो सही पे सोचा वो जे थी मन मैं आई वाज लाइक सो अल्लाह ब्लेस यू जिंदगी में खूब सारे कामयाबी ब्लेस यू टू एंड जेको हमेशा खुश आबाद रहो थैंक यू सो मच फॉर बीइंग विद अस ऐं ॾाढो सुठो लॻो ॾाढो मज़ो आयो बिल्कुलु सोवल गाइज़ अॼु तव्हां बाबर सां कचहरी कई जेतिरी कचहरी करे सघां पोइ बाबर इज़ अमेज़िंग आहे ऐं पंहिंजे आर्टिस्टनि खे पंहिंजे आर्ट खे पंहिंजे क्राफ्ट खे पंहिंजे आर्टिस्टनि आर्ट खे आर्ट ज़रूरु सपोट कयो इहो ई सखरु मां हुयो को शिकारपुर जो को लाड़कानो को हैदराबाद कंदकोट कश्मोर घोटकी ॾाढकी किथां बि को बि आर्टिस्ट हूंदो जेको इंटरनेशनल मक़ाम ते पंहिंजी म्यूज़िक खे पहुचाए सघे थो जीअं बाबर जो ड्रीम आहे त मां पंहिंजी म्यूज़िक खे इंटरनेशनल लेवल ते बनी कर मानता द सो पांजा आर्टिस्टन के जरूर सपोर्ट किओ पांजा आर्टिस्टन के जरूर प्रमोट किओ और इंशाल्लाह अगले हफ्ते के नई पर्सनल ट्रा मिलदा ते साई पांजो खोर सारो ख्याल लगजो ए असा के दुआन में रखजो टिल देन टेक ए बाय बाय अल्लाह हाफिज़